विश्व स्वास्थ्य संगठन के कहनाम बा कि दुनिया भर में 30 से 79 साल के उम्र के करीब 1.28 अरब वयस्क उच्च रक्तचाप से पीड़ित बाड़े। ब्लड प्रेशर के सामान्य रेंज 120/80 होला। आ ब्लड प्रेशर तब ढेर मानल जाला जब ब्लड वाहिका सब में प्रेशर 140/90 मिमी भा एकरे से ढेर हो जाला। हाई ब्लड प्रेशर वाला लोग के कवनो लक्षण ना लागेला। एकरा के जाने के एकमात्र तरीका बा कि ब्लड प्रेशर के जांच करावल जाए। सामान्य जोखिम कारक जवना से हाई ब्लड प्रेशर हो सकेला। बचपन में हाई ब्लड प्रेशर के विकास शुरू हो सकता, लेकिन एकर कुछ कारण भी बा। बुढ़ापा, जीन में परेशानी, अधिक वजन भा मोटापा होखल, उच्च नमक वाला आहार, शारीरिक रूप से सक्रिय ना होखे, शराब के ज्यादा सेवन कईल। बचपन में हाई ब्लड प्रेशर के घटना के रोके पर ध्यान देवे के एगो महत्वपूर्ण समय होखेला, लेकिन खास तौर पर नमक सोडियम के सेवन में कटौती का जीवन शैली में बदलाव से हर उम्र के लोग खाती काफी असर पड़ सकता। जीवन शैली में कवन 6 बदलाव हाई ब्लड प्रेशर के रोके भा प्रबंधन में मदद कर सकेला। 1. प्रोसेस्ड फूड में कटौती करी। प्रोसेस्ड फूड में सोडियम के मात्रा बहुत भरपूर होखेला। यहाँ तक कि जवना खाद्य पदार्थ में नमकीन स्वाद ना होखे, ओकरा में सोडियम के मात्रा आश्चर्यजनक रूप से ज्यादा हो सकता। रोटी, तैयार सॉस, सलाद ड्रेसिंग अवरी तैयार ग्रेवी जैसन खाद्य पदार्थ में कटौती करी। 2. नमकीन खाद्य पदार्थ के छोट हिस्सा खाई। अपना पसंदीदा नमकीन खाद्य पदार्थ जैसे अचार, पनीर अवरी जैतून के आहार से खत्म कईल जरूरी नहीं खे, बल्कि कोशिश करी कि खाली स्वाद खातिर छोट छोट हिस्सा खाई। 3. कम सोडियम के विकल्प के पता लगाई। जड़ी बूटी, मसाला अवरी साइट्रस के खाद्य पदार्थ जैसे नींबू जैसन कुछ विकल्प बा जवन की कम सोडियम के संगे ज्यादा स्वाद दे सकता। ऐसन वैकल्पिक विकल्प खातिर अपना सुपरमार्केट के खोज करी। ऐसन कवनो विकल्प के नियमित रूप से लेवे शुरू करे से पहले एक बेर अपना डॉक्टर से सलाह ली। 4. घर के खाना पसंद करी। ठीक प्रोसेस्ड फूड निहन रेस्टोरेंट में पकावल खाना में भी स्वाद बढ़ावे खाती सोडियम के मात्रा बहुत ज्यादा होखेला। घर में ताज़ा सामग्री के संगे खाना बनावे पर ध्यान दी, जवना से आपके खाना में डालल नमक के मात्रा के नियंत्रित कईल जा सके। 5. शारीरिक रूप से अधिका सक्रिय रही। शारीरिक रूप से सक्रिय रहला से हाई ब्लड प्रेशर के स्तर कम होखे में मदद मिलेला। अपना रोजमर्रा के दिनचर्या में कुछ शारीरिक गतिविधि जैसे कि चलल, दौड़ल, तैरल, नाचल भा वजन उठावल तक शामिल करीं। धूम्रपान मत करीं। तंबाकू के सेवन मत करीं। शराब मत पियीं। उच्च रक्तचाप के कम कईला से दिल के दौरा, स्ट्रोक अवरी किडनी के नुकसान के संगे संगे स्वास्थ्य के अवरी समस्या से बचाव होखेला। तनाव कम कके भा प्रबंधन कके नियमित रूप से अपना ब्लड प्रेशर के जांच कके अवरी नियमित रूप से निर्धारित दवाई के सेवन कके उच्च रक्तचाप के खतरा के कम करी। और वीडियो देखे खातिर चैनल के लाइक आ सब्सक्राइब जरूर करी।